JK Yadav Films present. JK Yadav Films. DJ प्रकाश बाबू तुरंत छपरा चकिया दूपर बात छे कुछ नहीं कर पाई बेचारा रे दूपर बात छे कुछ नहीं कर पाई बेचारा रे नए महीना में बउआ ऐतो पड़ा गे नए महीना में बउआ ऐतो पड़ा गे सलमान जैसन बॉडी ना हो तो तोरा रे खेसारी जैसन बॉडी ना हो तो तोरा रे नए महीना में बउआ ऐतो पड़ा गे नए महीना में बउआ ऐतो पड़ा गे DJ प्रकाश बाबू तुरंत छपरा चकिया हे गई दुबर पातर छौड़ा में छई खूबे पावर खुश रह में जान धसै तो रोजे टाबर हे गई दुबर पातर छौड़ा में छई खूबे पावर खुश रह में जान धसै तो रोजे टाबर उड़ाइले तो तोरा पतंग के डोरा रे उड़ाइले तो तोरा पतंग के डोरा रे नए महीना में बउआ ऐतो पड़ा गे नए महीना में बउआ ऐतो पड़ा गे JK Yadav Films. DJ प्रकाश बाबू तुरंत छपरा चकिया हे गे मौज उड़ैबे करबे शौख सिंगार हो नहीं उदास छौड़ी करबो खूबे प्यार हे गे मौज उड़ैबे करबे शौख सिंगार हो नहीं उदास छौड़ी करबो खूबे प्यार जवानी विकास के न देबो प्यारा रे जवानी प्रदीप के न देबो प्यारा रे नए महीना में बउआ ऐतो पड़ा गे नए महीना में बउआ ऐतो पड़ा गे दूपर बात छे कुछ नहीं कर पाई बेचारा रे दूपर बात छे कुछ नहीं कर पाई बेचारा रे नए महीना में बउआ ऐतो पड़ा गे नए महीना में बउआ ऐतो पड़ा गे सलमान जैसन बॉडी ना हो तो तोरा रे खेसारी जैसन बॉडी ना हो तो तोरा रे नए महीना में बउआ ऐतो पड़ा गे नए महीना में बउआ ऐतो पड़ा गे JK Yadav Films.